प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। केशव साहू सचिव, हाँ, सेमहरा बी से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, तुम्हर गांव भाग अच्छा हे, सचिव के नाम झलोक, हाँ, केशव अउ सरपंच के नाम झलोक केशव, हे नी? केशव कहा, ओकरे सेती 100 रुपये दे हे बेचारा। केशव 100, नहीं जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सरपंच महोदय, हाँ, के नाम घलो, अब सुंदर केशव भगवान के नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गांव के प्रथम नागरिक के नाम भगवान के नाम से, हाँ, इही तो सब लक्षण होथे दाई ददा। प्रथम नागरिक, हे नी? अउ जनगणना में प्रथम नागरिक उही माने गे। हाँ, तो वो नाम से भी संस्कार पड़थे ना, ओकरे सेती विचार के नाम धरथन का? कइसे? अब आजकल के नाम ह बड़ा अलकरहा हे, पहिली के नाम धरे ते जोरदार, चारों पना म सूट करे, हे नी? रुक्मणी, राधा, कृष्णा, ए चारों पना म। अब आजकल के नाम ह थोड़ा सा गड़बड़ होथे, 60 नाम वाला, गोलू, वो लइका पना म गोलू ठीक हे, हे नी? गोलू कहाथन तब लइका पना में, शादी होत ले ठीक हे गोलू, जवान के होत ले, शादी होगे तभो ठीक हे गोलू। अब एक झन लइका आगे गोलू ता, "ए गोलू" कबे, ओकर टूरा ल कथे त ओला कथे, "ए गोलू" का। गड़बड़ होगे ना, फरक पड़ गे ओ नाम। कइसे? लइका के नाम गोलू हे, धुन ददा के नाम गोलू हे, कहे। कइसे? अब वहू चल चल गे, लइका के बाढ़त ले गोलू होगे, बने हे त गोलू छे। अउ डोकरा होगे त, "ए गोलू" कबे, फबही चेपटा होगे तेला। त नाम ला चारों पना म सूट हो, अइसे नाम रखना चाहिए। हमर सचिव महोदय ग्राम, हाँ, सेमहरा बी के सचिव महोदय केशव साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। का करे, पुत्र मोह में राजा फंस गे, ऐलान करवा दिस अयोध्या में, सुनो सुनो, जतका शिकारी हो, तेमन ला सब ला कल सुबह जाल खेलना हे, एक सुआ के 1000 इनाम हे, अउ जतका सुआ पकड़ के लाव, एक सुआ के 1000 इनाम। अइसे कि कते 150 म बनी जाही। 150 म जाबे बनी, हे नी? शिकारी मन गिन ते गिन, दूसरा मन कहा, "जाना, चोप मोप फांदा ल खेल देबे, एको ठन चटकही ते 1000 होही दई।" हे नी? जे मन कहीं नहीं जाने फांदा फटक बारे में, ते मन जात हे, पइसा के लालच अब्बड़ हे। ओ, अयोध्या में बड़े-बड़े अमरइया मन में जीटी फांदा, चोप फांदा, का फतका मतका सब खेले हे गा जाल। ओ मिट्ठू मन आ, निर्दोष मिट्ठू मन फल फूल खाए बर। टें टें कहिके बइठे, चप ले तोपाए नाने मिट्ठू ले, एक मिट्ठू के 1000 मुँह के टक जाए। निर्दोष सुआ मन ल मारत हे, अयोध्या में बध नहीं होती, इहाँ बध शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे पुत्र म जे सुआ पाए तेला मुरकेटे ओहा गा, हे नी? ये निर्दोष सुआ के सेती, हाँ, दूसरा सुआ मन मरत हे सोंजी सुआ के सेती। ये बात ये सोंजी सुआ ल पता लग गे, हे भगवान। देख तो उहाँ जाल खेल दे हे मोर सेती, अब मोर सेती दूसरा सुआ मन मरत हे, त सुआ मन ल संदेश बता देथों कहिके उड़त रहय आकाश मार्ग म। त 12 ठन सुआ, एक दर्जन सुआ एक जगह बइठे रहय, उही करा के बइठिस गा, टें टें कहे, अउ बइठिस तहन कहे लग गे, उंकर गैंग के नइ होय ना, ए त अलग गैंग के, अलग-अलग गैंग में कुकुर मन के होथे। गैंग। हाँ, वो पारा गैंग अलग हे, ते पारा गैंग अलग। अउ बीच में संघर जे, "ए, ए, इधर मत आना" कहे। हे नहीं होते, वो पार तुम्हारे। कुकुर मन में झगरा होथे, हर जीव में उसने बात तो हे, अउ का हे।